ले रे खेत, महूं एक ठा धान में दवाई छीते बर आहूं ना, तभे आहूं ददा, त अलगस ले हमो जात हन। टाटा, तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, गोरी दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे। मोहनी सूरतिया ह तोरे, मोला दीवाना बनाए, धड़कन सही मोरे दिल मा, तोरे मया ह समाए। छोटू। मया। तोर सत्यानाश होए ते। वाह, एक से एक गीत गा लेथस भाई। रंग रंग के। त कहाँ सुने गा? घर में। बजत कहाँ रहिसे? गाँव में। माइक होय भैया? पोंगा रेडियो दादा, पोंगा रेडियो। त ते कहाँ जात हस? ये खेत ले वो खेत। ले ठीक हे भाई, महूं घर जात हंव। ले जात हंव। हाँ। जिनगी के रास्ता संगे रेंगा, अउ बन के तोर पाँव के संगे मजा। छोटू! उड़े तो जात रहे। रंग रंग के घलो गीत गा लेथस भाई। तोर दिमाग भ्रष्ट खा जी। तब का का सुने भैया? अउ सुनबे? सुना ना भाई। तोर का नाम हे? का नाम हे कहिथे? दीपक। तोर का नाम हे? का नाम हे कहिथे? रोशनी। वाह, वो इतनो का हे भैया? करसेट का हे ना भैया? अच्छा, करसेट का हे? ते बनबे राजा, अउ मैं बनूंगी तेरी रानी। वाह, वो इतनो का हे भैया? करसेट का हे ना भैया? अच्छा, करसेट का हे? तो का का हे छोटू? काली 10 बजे, हाँ। ते डोंगरगांव मोटर स्टेशन में आ जाबे। हाँ। तहाँ रायपुर जाबो अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करबोन कहा हे। वाह, वइसनो का हे भैया? करसेट का हे ना भैया? छोटू, हाँ। मैं जान रहा हूँ भाई, ते हमर प्रेम कहानी ला कोई जगह छुप के देखत रहेस भैया। हाँ, हाँ। छोटू, का हे? मैं तोर पाँव परत हूँ भाई। त मैं का करत हूँ मोर भाई? भैया, ये बात ला ना बाबूजी कर मत बताबे। हाँ, नहीं बताओं, नहीं बताओं। नहीं बतास ना? हाँ, हाँ। त मैं जाऊँ? ले जा। हाँ। मैं बताओं, मैं बताओं। छोटू, छोटू, छोटू। भैया, आए? जब मैं शहर गे रहेंव भाई, हाँ, हाँ। त ते मोला लाय बर गे रहे। हाँ। त ते मोला पैसा मांगे रहे। तहन ते पैसा दे रहे। तहन भट्टी में आज पिए पिए, आज पिए पिए, ते कपड़ा में गंदा कर परे रहे। ते हिचेक तरिया ल तिही ला कांचे हाथ। नहीं छोटू, हाँ। ते मोला ओ दिन एक पौवा पैसा मांगे रहे भाई। हाँ। आज ना मैं तोला दू पौवा पैसा दूं भैया। तीन पौवा। कैसे? पहली वाला एक अउ अभी वाला दो। अरे यार, पहली वाला एक, अभी वाला एक, दोनों मिला के दो तो होइसे का? त फिर मैं हाँ। ए छोटू, हाँ। ते भले दू जगह चार पौवा ले ले भाई। हाँ। मगर ये बात हे ना, बाबूजी कर मत बता। हाँ, नहीं बताओं, नहीं बताओं। नहीं बतास ना? हाँ। त जाओं। लेकिन धोखा नहीं होना चाहिए भाई। धोखा नहीं होय भाई, घर में आ अउ पैसा ले। ले जात। हाँ। ती जात दीपक बाबू। जात भैया। मैं तो नी देखत कैसे बाय बाय लागथे यार। वही देना यार। जल्दी आ जाबे। कहाँ? डोंगरगांव मोटर स्टेशन में। तहाँ रायपुर जाबो। हाँ। अउ दोनों कोई जाके दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी कर लेबो। वाह रे शादी करैया। ये दीपक। कहाँ गे भाई? जाती चल। जात हूँ भैया। जल्दी आ जाना डार्लिंग। ओहो, तहूँ कुछ के कुछ बोलत रहथस गा। हम तो नी देखन ते कैसे भाई भाई साय साय लागथे हो। त तोर का रहे रहा जी। दीपक। का होगे भाई? I love you। हाँ, हाँ। अइसन बोलथस ते कुछ लगथे त नहीं लगे गा? लगथे तभे त I love you कहत हूँ का। त मोला कबे जी। त तोला नहीं कहूँ त कैसे डोकरा ल कहूँ जी? हाँ यार। ये दीपक। का होगे भाई? जातीच। जात हूँ भैया। झन जाना राजा। ओ भैया। हाय अल्लाह। गुड़ खा के मर जावा। दीपक। का होगे यार? ऐ लबरा तेरे प्यार में, ऐ लबरा तेरे प्यार में, मैं लबरी हो गई। सरी मंझनिया घाम में। कैसे होगे? हल्का से कबरी हो गई। अरे कबरी वाला। जतिक बेर के आहूं ततिक बेर के बनात हस मोर लुल्लू। जतिक बेर के आहूं ततिक बेर के बनात हस मोर लुल्लू। एकरे सेती कहत हूँ दीपक बाबू। काला? मैं बाबा जी के ठुल्लू। ते हा घर में आ ले, जतना खाबे ना तेला खवात हूँ मैं। तीन चार पाकिट देबे हो। हाँ, ते घर में त आ ले ले। त जाते छे जी। जात हूँ भाई। ले जात। हाँ। ऐ तो। वही देना यार। त मैं तोरेच भर के हूँ मोर बाप। अच्छा, मोला नहीं कहत। ते जा ना रे भैया। ले जात हूँ भाई। काबर आथे। ते हा मोला जाय ल देबे त नहीं देस भैया। त कैसे मैं बुलात हूँ आ कहिके। अच्छा, मोला नहीं कहा। दे जा ना भैया। जात हूँ। काबर आथे मोला राजा। ये दीपा। का हो गया यार? टाटा। हट यार। बाय बाय दीपा। हट। अरे तोर सुरता गा, मोला राजा, मोला राजा, मोला राजा। ये सुखिया, बाहर निकाल। कोन दरोगा? कोन गुड़िया? गुड़िया पुड़िया तो दिखत घलो नहीं हो। करम ह फूट गे सुखिया, भाग ह खुल गे वो। काय भाग करम ह फूट गे, फेर भाग ह खुल गे कथस का? फूटही तब तो खुलही सुखिया। बात ह काय तेला बने बने बता भाई। तोर टूरी। का होगे मोर टूरी ह? अउ दाऊ के टूरा। हाँ। ये मन रायपुर जवइया हे अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करइया हे। ते हा सोच समझ के गोठिया दरोगा। त कैसे मैं पी खा गोठियात हूँ या? त ते मोरे घर के गोठ ला मोरे जग करबे। त तुंहर घर के गोठ ला तुंहर घर नहीं गोठियाहूँ, त कैसे पड़ोसी घर जाके गोठियाहूँ त? त हमर घर के गोठ गोठिया ते कोन होथस गा? मैं दरोगा होत हूँ या? हाँ, दरोगा वैसे कोनो हस। हाँ। अगर बात ह सही हे तब तो ठीक हे। अच्छा। अउ कहूँ बात ह झूठ होइस ना, त 12 बजाहूँ मैं। अब ये बात ह कोई सत्य होगे, ते 12 दूने 24 बज जाहूँ मैं। हाँ, काकर 12 बजथे, काकर 24 बजथे, अभी मोर बेटी ला आन दे तब पता चल। ले बला, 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 बला। रोशनी, रे! का होगे माँ? ते कहाँ गे रेहेस रे? अई मोला पूछेस? त ये दे बखरी डहन बैठ के मोर सहेली सन गोठियात रहे वो। त ते कतका देर के बखरी में चले टू? मैं तो रबर दे के खोजत रहे हूँ। ते कमाल गे रेहेस का वो? मारो तो होता ना नहीं, रात में मोबाइल में लगे टूरी। यहाँ बा टावर आ गे। त कैसे करबो रे? चल ना, एक ठा रील बनाबो। तो थोड़ा। ये कैसे पर चिल्लाथस आज हो? टावर में चढ़ा ढकेल दूँ टूरी जादा तबे ते। मैं तोला पूछता हूँ। कैसे? आई हमर घर में कोन आत, कोन जात रहे, कोन चेत रथे? हाँ। कोन आगे माँ? तोला कहाँ उसरा ही रे? तोला 24 घंटा मोबाइल में आ। जा देख बे, जा। मया मया लागे मोला। अकर हा बारीकी जगह ल दबा देथस। काबर आते हा? तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोरी दिल मा कुछ कुछ होथे। ये डिगडिगा डिगडिगा वो, डिगडिगा वो, लेन बोल ने। चटर चटर मारत रहे तभी तो। मत बता ना। काला? तहन तोला आमा दूँ। आमा देबे। बखरी फरे। हाँ, देबे आमा ला। ते मोर जगह रे टूरी, है? ते का गोठियाथस ते दरोगा सन? दरोगा कहा ते जवाब देत रे? हाँ, एकर मुंह सिला गे, सूजी सूजी। आई, अबे महाराज, त सुबह कस बस, मोर तो थोथरो की। आज तो छोटे ल बड़े करे हों, पढ़ाए लिखाए हों, इति ले देखाई कही रे ट्रे। नहीं, वो दाऊ के टूरा सन मस्ती करही कि। एला ना मारहूँ नहीं, एकर नाक चपटा जाही। हाँ, कान ह चित्था जी। ई जना तो रोना ल पारा, खेत डहर लेगते अउ रगेड़ते, तोला रे टूरी एती आते तो। मम्मी, मम्मी, मम्मी। अइसने मारथे, मोटियाई लइका ला अइसने भदाभद मारथे। तेरे माँ को प्रणाम करूँ मैं। लइका मार के मारे दंदर के बइठ गे अउ ये दे उठ गे। सुखिया। भैया। मारे में काम नहीं जमे बहिनी। त? जवान लइका कहीं कुछ फांसी रोक मर जाही, कई ठो काम ला बनाए में बनथे। भैया, हमर एके झन बेटी हे भैया। हाँ, हाँ। अउ तोर आदमी नइ हे त का होइस? मैं हा खड़े हों सुखिया, तोर भाई बन के कहत हों। ते दाऊ जी कर जाबे, हाँ। अउ तोर झोली ला फैलाबे, हाँ। अउ दाऊ जी ला कबे, हाँ। दाऊ जी, मोर बेटी अउ तोर बेटा के गोठ नदिया नरवा तरिया डबरी म होवत हे दाऊ जी। मोर बेटी ला तुंहर घर के बहू बना के रख ले दाऊ जी। ई घर के बात ह, ई घर रही जाई दाऊ जी। ये गरीबी रा तोर कर झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। मोर बेटी ला तुंहर घर के बहू बना के रख ले दाऊ जी, रख ले दाऊ जी, रख। अइसे कबे भाग ली? चल दरोगा। आय? ओ दाऊ हमर बात ला मान जाही गा? तोर बात ला सुखिया, दाऊ जी जरूर मानही वो। रात तो एक ठन चीज बता। काय? तेहा दाऊ घर लगे हस। हाँ। त तेहा एला देखेस गा? कोन ला? ओकर काठा ला। ए दतकीच बरता हे। हमर गरीबी हे नहीं भागत हे। अइसे? त? नाने चूरा के, वो कंतरी के तरता हे वो। एक काम कर। कइसे? संगरा जाबो, दाऊ जी जान डरही। जान डरही। तेकर ले मैं अघवात हों, ते पीछे लग गा। ले ठीक। ये लग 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 करत गए, तोर दोनों नैना हो तोर लग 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 करत गए, तोर दोनों नैना हो तोर ये लग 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 करत गए, तोर दोनों नैना हो तोर गजब खुले दाई, गजब खुले वो, गजब खुले दाई, गजब खुले। गजब खुले दाई, गजब खुले वो, गजब खुले दाई, गजब खुले। गजब खुले दाई, गजब खुले वो, गजब खुले दाई, गजब खुले। गजब खुले दाई, गजब खुले वो, गजब खुले दाई, गजब खुले। गजब खुले। वाह, दरोगा। दाऊ जी। कहाँ ले आत हस, भारी खुश हस रे? ये खेत देख के आत हँव दाऊ जी। अरे, का हाल चाल हे खेत डहर जी? ओ खेत के हाल चाल मत पूछ। कइसे रे? ओ धान में पूरा बीमारी झपा गे। अरे, जब तोला नजरे नजर में देखत रह, कहत हँव तोर रहत ले बीमारी झपाय रे। देखई में कोई कमी नइ चलत हे दाऊ जी। हाँ, वही चला कहत हँव। हाँ। जरूरत पड़ी दू चार झन बनिहार लेके तत्काल दवा अभी दुए झन बनिहार चलत हे। अइसे ना? एक झन टूरी हे, हाँ। अउ एक झन टूरा हे। कोई बात नहीं, काम होना चाहिए। काम ह बरोबर चलत हे दाऊ जी। हाँ, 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 वही चला कहत हँव। हाँ। ए दाऊ जी, मैं नइ आँव का? अरे, काकर आवाज रे? काकर आवाज? ए, दरवाजा में जाके देख ना। दरवाजा के आवाज? कोन सुखिया के आवाज? काय या? दरोगा? हाँ। दाऊ मन घर में नइ हे का? वो घर में हवे। जान कहि देबे सुखिया हे कहिके। त हर दिन आते जाते रथा सुखिया, कइसे दिन भर तुँहर बलैया चले गए लगे रहा। दाऊ ह भीतरी में हवे, चल। का रे दरोगा? ये तोर पुराना हे। कोन? सुखिया ताय दाऊ, सुखिया गा। अरे सुखिया रे। सुखिया रे। ए सुखिया। हाँ दाऊ जी। अरे आन दिन तो मस्त तोर काम के बेर हाँसत गोठियात हस। आज कइसे एकदम उदास दिखथस वो? कइसे कांखे बउक के गोठियाथस वो? अरे तबियत ठीक हे कि नहीं हे? ये मितानिन मन ला बुलाए लगही का? काबर? एले 102 म डोंगरगांव हॉस्पिटल लेगथे। वाह रे, हॉस्पिटल ले जइहा। अरे बस्ती में तोला कोनो कहीं कहि दिस का सुखिया? दाऊ के रहत ले। अरे कोनो कहीं कहि दिस होही, बुला लेते मोला। बिचारा अपन स्कूटी ल धर के आ जातिस। दाऊ जी। हाँ। अतेक बड़ बस्ती में तुँहर रहत ले मोला कोन ह काय कही दाऊ जी? तइसे का होगे? फेर गोठियाहूँ कहत हँव, लेकिन मोर मुँह कोति ले गोठ नइ निकलत दाऊ। देखत हस रे दरोगा। चटर चटर गोठियाथस वो सुखिया। अब मुँह डहर ले गोठ नइ निकले कहत हस। गोठियात हस ते मुँह डहर ले गोठियात हस का? ते अउ कहूँ कोति ले बनथे। अरे बोल ना सुखिया, बोल ना वो। अरे मेन पॉइंट ला बोल ना, मेन पॉइंट ला वो। दाऊ जी। हाँ। तुँहर बेटा, हमर बेटी के गोठ ह तरिया नंदिया खेत खार म होवत हे दाऊ जी। अरे। ते मोर बेटी ला तुँहर घर के बहू बना के रख लेतेव दाऊ जी। इही घर के बात ह, इही घर रहि जतिस दाऊ जी। ए गरीबिन ह तुँहर जगह झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। ए गरीबिन के बेटी ला तुँहर बहू बना लेतेव कहत रहेंव दाऊ जी। ओकरे बर डर्रात हस सुखिया, दाऊ जी मान गे बिचारा। अरे चुप! दरोगा। मालिक। देख सुखिया हमर सामने कतिक सुंदर बात बोलत हे। आनंद आगे दाऊ जी। एक झन हमर लड़का। त गा। अउ चाहे तब हमर लड़का के शादी करबो 5 से 10 लाख रुपया। अरे कइयो लाख उरक जातिस। आज फोकट में हमला घर बइठे बहू मिलत हे दरोगा। तेकर सेती राख ले कथों दाऊ जी। हाँ, हाँ, हाँ। मोला विश्वास हे दाऊ जी कि तुमन मोर बात ला मानहू कहिके। वाह, त दाऊ जी तोर बात ला नइ मानही सुखिया, ते अउ काकर बात ला मानही ना गा? सुखिया! काकर सामने बात बोलत हस? अउ बात बोले के पहिली सोचे काबर नहीं? कि दाऊ के सामने कइसे बात बोलों? अउ बढ़ चढ़ के गोठियात हस। अरे लइका जात कोई रस्ता बाट में हँसी दिल्लगी होगिस होही। का तोर बेटी ल बहू बना के रख ली? सुखिया गतर के। सपना देखथस का सुखिया? रात भर। तोला भीख चाहिए ना? तोला भीख चाहिए ना? एती आ। ये तरफ आ। बुला रे। बला दाऊ। बुला ना गा। ते बला ना गा। अरे बुला ना रे। मैं बलाथों मोर बाप, मैं बलाथों, मैं बलाथों। चल एती आ, अउ गारी खवाथस। तोर भीख चाहिए, फैला तोर झोली। बने चाकर के फैला। और धर ये 2 लाख रुपया। हैं। और कान खोल के सुन ले सुखिया। अउ आँखी में पैसा ल बने देख ले सुखिया। तोर और कैसन वो तोर कलमुही टूरी। हैं। ये दोनों के सकल मोला सुबह तक के गांव में नहीं दिखना और चाहिए। दिख गे त दाऊ बड़ा खतरनाक आदमी हे। अरे मान गे ते दधीची और दरोगा, हैं। अपन कलेजा खवा दूं। ये गांव में लकइयो झन लकवा हे बेचारा हे। अब बोला क्या था? लगा। परसुराम रे दरोगा परसुराम। गलो चुप चुप तार दी। यही मारकाट में रायपुर के जेल में 25 साल रहे बेचारा हा। तेकरे सेती एकर दाढ़ी उमिया। दाढ़ी उमिया। दाऊ जी, का ए 2 लाख रुपया ला दे के ए सुखिया के मुंह ला बंद कराना चाहत हो दाऊ जी? तोर भलाई के कारण। आज मोर घर में सियान नी, तैं गांव ले मोला बाहर निकालना चाहत हो दाऊ। तोर अन्याय ला देख के। अरे जीवन भर तो मैं तोर घर कमाहूं दाऊ, ते पैसा तो मोला नहीं पुरिस, का ए 2 लाख रुपया पुर जाही? हिसाब से खर्चा करबे सुखिया, महतारी बेटी ल मरत ले पुरही या। दाऊ, आज सुखिया ल गरीबिन जान के, ये सुखिया पर अतेक अत्याचार करथे ना दाऊ जी। अइसन पैसा म थूकथे सुखिया, अइसन अइसन पैसा म आगी लगा दे। अरे! दरोगा! मालिक। सुखिया पैसा फेंक के चल दिस रे। कहाँ फेंकिस? ये कर फेंकिस। चलो खोजो। दरोगा? आई? अभी तोर और मोर छोड़ बीच में कोई तीसरा आदमी नहीं रहिस। हाँ। पैसा गिस तो गिस कहाँ? पैसा ला धरिस ते धरिस कोन? ते धरे हस का रे? नहीं धरे हों गा। सही कहाथस रे। तो धर रहते हो तो नहीं देते हों दाऊ। या, अब ये का रे? मैं दुहूं कहाते रहे हों। या। मैं दुहूं कहात रहे हों दाऊ जी। अच्छा। आप मन निकाल डरे भाई। वाह, दरोगा। मालिक। देख सुखिया हमर सामने कतिक बड़े बात बोल के चल दिस रे। तोर आघू में। वो गरीबिन के बेटी ल कोई हम अपन घर में बहू बना के ले आबो। तोर शान शौकत इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही दाऊ जी। दरोगा। काय गा? कहीं वो सुखिया मोर नाक में चुना त नहीं लगा दिस रे। ये गाँव मन पोछइया नहीं मिलही का दाऊ? पोछइया नहीं मिलही का दाऊ? एक काम कर दरोगा। का काम गा? धर ए 2 लाख रुपया। हाँ। ऐसे जगह जा और ऐसे आदमी ढूंढ के ला, ताकि महतारी बेटी ल जान समेत मार दे। ना रहे बांस। और ना बजे बांसुरी। हाँ, अभी जात हूँ, बाहर से गुंडा धर के लात हूँ। जल्दी जा। जा। बाहर से गुंडा लाहूँ, महतारी बेटी ल जान समेत मार दिही और 2 लाख रुपया पा जाही। तेकर ले महतारी बेटी ला जान समेत मिही धसा देंव का? 2 लाख रुपया मोला मिल जाही। अउ माईलोगन ला मारना कतिक बड़ के बात हे गा। एक लौठी चमकात हँव। राम राम सत्य हे, खाए पिए मस्त हे। ये काम ला मैं करहूँ कि जात हूँ, दाऊ जी ल बता देत हूँ। ये दाऊ जी। हाँ, दरोगा। मैं सोचे हूँ। अरे, का सोचेस रे? महतारी बेटी ला जान समेत मैं धसा देंव का? वो तहूँ मर्डर करथस रे। अरे, कइयो मर्डर। दरोगा, हाँ। मगर मोला एक आध दो मर्डर के बात बता, ताकि मोला विश्वास हो जाए। मुसवा दई, मुसवा के मर्डर। मुसवा के मर्डर। हाँ, हाँ। दरोगा। मालिक। ये कोई मुसवा नो हे रे। ये हा छुछू हे। छुछू हे। जागा। मैं समझ गेंव दरोगा। समझदार हे। तैं मोर इज्जत ल अपन इज्जत समझ के काम कर दूं कहाथस। जागा। 2 लाख रुपया धरेस बेटा। धरेंव ना। भगवान कसम, कोई महतारी बेटी ल कोई जान समेत मार दे रे। तो? मोर 2 एकड़ जमीन तोर नाम में फेर चढ़ा। का समझथे वो सुखिया? फेर देखथंव मैं वो सुखिया ला। हाँ, देखते रहे ते सुखिया ला। अरे, जे सुखिया हमर सीथा ल खा के पलिस। और जूठा पसिया ल ओकर टूरी पीस। ते जानत हस? तब बोलथंव। वो सुखिया आज हमर करा बढ़ चढ़ के बात बोलही रे। तोर आघू में? अरे, वो सुखिया मोला का समझथे दरोगा? ओ तोला अपन समझथे दाऊ जी। आपसी भीतर के कथों, आपसी भीतर के। हाँ। अरे, वो सुखिया बर मैं का का नहीं करेंव रे। कइयो हजार के लुगरा ले रहे दाऊ। ए, ओकर टूरी के छट्ठी में गा, ओकर टूरी के छट्ठी। हाँ।